अस्सलाम अलैहि या रसूलुल्लाह, अस्सलाम अलैहि या हबीबुल्लाह, अस्सलाम अलैहि या रहमतुल आलमीन। फ़कीर बाने जूने ॿुधायो त 1965 वारी जंग दौरान कॾहिं छट धणी बादशाह क़ुदस सरख़ सख़्त परेशानी जी हालत में कॾहिं मुग़ल शरीफ़ ते चढ़िया पे वञनि त कॾहिं वरी हेठि लही पिया अचनि। कंहिं सां बि ॻाल्हाइण ॿोलाइण कोन पिया। उन ई आलम में मथे बंगले शरीफ़ ते चढ़ी वञी 7 फायर करे लही आया। जंहिंखां बाद मूं अर्ज़ु कयो त हज़रत चेहरे मुबारक ते सुराई आहे ऐं इन खां अॻु में बेक़रारी पई नज़र अचे, मगर फायर करे लथा आहियो त सुराई थी नज़र अचे। जंहिं ते पाण सोनी ज़ुबान मुबारक सां फरमायाऊं त घोटाड़े जेको इंडिया जी चौंकियुनि मां हिकु चौंकी आहे ते मुंहिंजनि फ़क़ीरनि ते दुश्मननि हमिलो कयो आहे। फ़क़ीरनि घोटाड़ू त फ़तह कयो, मगर उन चौंकी खे वापसि हासिल करण लाइ भरपूर हमिलो कयाऊं, जंहिंजो बचाव करे आयासीं। आलम आश्कार 7 गोला असां खां मथां जॾहिं टपी दुश्मन जे एरिया में किरिया त इंडिया वारनि जा फायर बंदि थी विया ऐं तमामु घणा हथियार ऐं बारूद छॾे भॼी विया, जेको फ़क़ीर खणी पंहिंजे कब्ज़े में कयो, किथे घोटाड़ू किलो ऐं किथे दरगाह शरीफ़। मगर संदन नज़र फैज़ बसर किथे वञी दुश्मन खे पसिया थियण ते मजबूर कयो। हीउ नकुल शरीफ़ जेको लिखियो आहे उहो मुफ़्ती साहब जे फर्ज़न साईं फ़क़ीर अब्दुल गफ़ूर लिखियो आहे ऐं उन में इहो बि लिखे थो उन मौक़े में असांजो मरहूम वाल साहब बि हुयो, जंहिं इहा तस्दीक़ कई थी ऐं पंहिंजी डायरी में लिखी बि आयो। अस्सलाम अलैहि या रसूलुल्लाह, अस्सलाम अलैहि या हबीबुल्लाह, अस्सलाम अलैहि या रहमतुल आलमीन। मियां अब्दुल्लाही उर्फ मियां शमन साईं पीर ऑफ भरचुली शरीफ़ चवे थो त ॾहकी खां फ़क़ीरनि सां थर इलाइक़े ॾांहुं इरादे सां सफ़र कंदे शायदि को ताल बि मिले जंहिंसां के घड़ियूं घारजनि। उन ई दौरान सांगड़ शहर पहुतासीं ऐं ड्राइवर खे कंहिं फोटो स्टेस मशीन ते बीहारे गाॾी लाइ दुआ न औराद वज़ा पिया कागज़ कढी हिकिड़े फ़क़ीर खे ॾिनमि ऐं मां गाॾी में वेठो रहियुसि। अचानक हिकु नौजवान ख़ूबसूरत चहिरे सां मोटरसाइकिल सवार अची मुंहिंजे पासे में बीठो। मूंसां मिली चवणु लॻो, साईं तव्हांजे तलब में सांगड़ शहर जा समूरा रोड रस्ता ॻोल्हिया थो। मां चयुमि त छो बाबा, छा लाइ? तव्हां केरु आहियो? मूंखे छो पिया ॻोल्हियो? चईं साईं मुंहिंजे घर हलो मानी खाओ। अहवाल पोइ कंदासीं। फ़क़ीर जे चवण ते आउं संदसि पुठियां निज़ामाणी महल में पहुतासीं। वेहण शर्त मानी दस्तरख़्वान ते लॻी वई। ॾिसण सां हैरत थी त छा मौजर आहे जो नंगर अगर में तयारु आहे। फराग़त बाद नौजवान इंताई ख़ुशि लहजे में ॻाल्हि कई त साईं अॼु गुज़िरियल राति मां निंड ते ख़्वाब में ॾिठुमि त मुंहिंजो महबूब मुर्शिद करीम हज़रत पीर सिंह छट धणी रहमतुल्लाह अलैह मुंहिंजे ग़रीब खाने ते तशरीफ़ फरमा थिया आहिनि। अचीं जे हे कौर मूं सारींदे सुपरीं पेरें धरियां ऐं कुंडणियूं हंध विछायां वार साजन सभु ॼमार हुन गोली थी गुज़ारियां। इहो मंज़र ॾिसी मुंहिंजी दिलि चयो, आया अङण अजीब थिया नसीब भला उहे अङण चुमां ऐं अजीब चुमां। मां ख़ुशी में न पियो मां पाण शफ़क़त कंदे फरमायाऊं, सुभाणे तो वटि मुंहिंजा महिमान ईंदा, उन्हनि खे बकर कुई मानी अॻ में तयारु करे रखजांइ। उन करे पख़्तो यकीन ऐं वेसार रखंदे लंगर जो बंदोबस्तु करे मोटरसाइकिल ते सवार थी महिमाननि जे तलब में निकितुसि। किथे बि को नओं माण्हू या मुर्शिद जो मान वारो महिमान ज़रूरु शिकिल सूरत में मोर जहिड़ो हूंदो। अव्हां खे ॾिसी पक थियमि त अव्हां आहियो। हाणे मां मुतमिन आहियां त मुर्शिद करीम जे महिमाननि जी इज़त ऐं ख़िदमत करण जी सादत हासिल थी। हिन मां ज़ाहिर आहे त महबूब जी ज़ाहिरी विसालत बि पंहिंजे मरीज़नि खां परे न आहे। अस्सलातु वस्सलामु अलैहि या रसूलुल्लाह, अस्सलातु वस्सलामु अलैहि या हबीबुल्लाह, अस्सलातु वस्सलामु अलैहि या रहमतुल आलमीन। ग़ुलाम नबी फ़क़ीर कलोड़े पंहिंजे कंहिं दोस्त जे हवाले सां ॿुधायो त हज़रत पीर सिंह छट धणी रहमतुल्लाह अलैह जे दस्तरख़्वान ते हिकु दफ़े हिकु माण्हू मच्छीअ में पुलाव खाधो। पुलाव खाइण खां बाद में उन अर्ज़ु कयो त पुलाव गोश्त में वधीक मज़ेदार थींदो आहे। पीर सिंह जन जवाब में फरमायो त अरबा जो ॾींहुं आहे, गोश्त जो वार न आहे। ऐं मां अर्ज़ु कयो त क़िबला तव्हां कोट जे अंदरि पंहिंजे बोरची खाने में बकर कोहराईंदव त तव्हां खां केरु पुछंदो? पाण आंगुर उभी करे चपनि ते रखी खे स्मार्ट करण जो इशारो ॾेई फरमायाऊं त मुल्क जे कानून ते ज़रूरु अमल करिणो आहे। जंहिं शख़्स जा इख़लाक़ उन मंज़िल ते हुजनि त उनजी रूहानी क़ुवत जो छा कमाल हूंदो। सुभान अल्लाह, सुभान अल्लाह।
अस्सलातु वस्सलामु अलैका या रसूलल्लाह, अस्सलातु वस्सलामु अलैका या हबीबल्लाह, अस्सलातु वस्सलामु अलैका या रहमतल लिल आलमीन। मीरमंद फ़कीर मल्ला हिकु दफ़े ॻाल्हि कई त 1971 या 72 जे ज़माने में लाड़काणे शहर में दीनी जलसो हुयो, जंहिंमें बुज़ुर्ग मौलाना मोहम्मद क़ासिम मशहूरी साहिब जन जो ख़िताब हो। असां मनाए देरे खां पैदल पंधु करे जलसा ॿुधण लाइ लाड़काणे पहुतासीं। बुज़ुर्ग मशहूरी साहिब वाज़े दौरान पुलसरात मुतलक अहिड़ो मुअसर बयानु कयो जो ॿुधण शर्त रोअण में शुरू थी वियुसि। आख़िर जलसो ख़तमु थी वियो पर मुंहिंजो रोअण बंदि न थियो। जलसे ख़तमु थियण खां पोइ वरी पहिरें पंधु वापसि ॻोठ पहुतासीं। ॾींहुं थी वियो पर वाट में तोड़े ॻोठ पहुचण खां बि रोअण बंदि न थियो। ॿिए ॾींहुं 3 ॾींहं बि साॻी हालत रही। नेठि अमड़ 20 रुपया ॾेई दरगाह शरीफ़ ते वञण जो चयो ऐं मां पैदल पंधु कंदो दरगाह पाक ते दरिया टपी पहुतुसि, पर रोअण अञा बि जारी हो। रोज़े शरीफ़ जे उतर पासे खां टारी जे वण हेठां वेठे रुनुम ओचिते निंड जी ओझड़ाकी अची वई। छा ॾिसां त हिकु वॾी पुल आहे जेका वंग वांगुरु ठहियलु आहे। हुनजे हिकिड़े भॾा हज़रत पीर साईं शाह मर्दान चटणी बीठा आहिनि ऐं मां ॿिए पासे बीठो आहियां। पाण मूंखे हथ सां इशारो फरमायो त हेॾां टपी अचु। मां संदसि इशारे ते हिमत करे पुल ते चढ़ी पियुसि। नेठि पुल टपी संदसि हुज़ूर मथे हाज़िर थियुसि त पाण फरमायो त पुल टपी आहे न। जंहिंजे ख़ौफ़ वग़ैरह 3 ॾींहंनि खां वेठो त रोई। मूं अर्ज़ु कयो त क़िबला हुज़ूर जन जी बरकत सां पुल टपी आयुसि। पाण फरमायो त पहिरियां ॿी जमायत बि आहे छा? मूं अर्ज़ु कयो त क़िबला जमायत टोला कोई बीठी आहे। पाण फरमायो त वञ उन्हनि खे वठी अचु। पोइ मां वियुसि ऐं हिकु टोलो साण वठी पुल तां टपाईंदो वियुसि। आख़िर जॾहिं समूरी जमायत टपी आई तॾहिं पाण वरी पुछा फरमायूं त समूरी जमायत टपी आई या अञा पोइ ते आई? मूं अर्ज़ु कयो त जमायत समूरी टपी आई हज़रत। पोइ पाण उतां उसरी विया ऐं मूंखे जाग थी वई। दिलि खे इत्मीनान हासिलु थियो। रोज़ ॾाढो बंदि थियो। मां हिकु मिट संदो में मुंहिंजो ऊंधाईअ में सोझरो हशर वेल हिसाब में छॾे न वेंदो सारे सॾ कंदो में कोई हारल के चदणे। सलातु वस्सलामु अलैका या रसूलल्लाह, सलातु वस्सलामु अलैका या हबीबल्लाह, सलातु वस्सलामु अलैका या रहमतल लिल आलमीन। हिकु राति मां हूं मुर्शिद करीम नूरुल्लाह ताला मरकज़ बिस्तर शरीफ़ ते सफ़ेद गोॾ अछी गंजी मुबारक सां सफ़ेद चादर ओॾे खट मुबारक ते सुता पिया हुआ। जमाल फ़क़ीर बि चौंकी ते मस्तद बीठो रहियो। फ़क़ीर ख़्यालु कयो त छो न मां दीदार में बीठो वञा ऐं जोड़ी वाल खे न उथारियां। जॾहिं मथे निंड जो ग़लबो पए थियो त हेॾे होॾे हली पए पंहिंजी निंड खे फिटायई। आधी राति खां बाद में खट मुबारक ते नज़र कई त मुर्शिद करीम खट मुबारक ते ख़ैर कान हुआ। जमाल फ़क़ीर सख़्तु परेशानी जे आलम में रहिजी वियो ऐं साथी खे उथारियईं। सभिनी चौंकियुनि तां पुछा गछा कई वई पर किथां बि ॾसु न पियो। फ़क़ीर मोहम्मद सालियो मुख बि आयो। फ़क़ीर गॾु थी विया। चोॿोल थी वियो मगर का बि सद न पई। उन कशमकश में फ़क़ीर बीठा रहिया त अधु पारा खन खां बाद में फ़क़ीरनि खट मुबारक ते आहट महसूस कई ऐं पाण करीम रहमतुल्लाह ताला अलैहि जमाल फ़क़ीर सां मुख़ातिब थींदे ख़ासि पुछा फरमाई त जमाल फ़क़ीर छा पियो ॻोल्हीं ऐं छो परेशान आहीं? जंहिं ते फ़क़ीर माजरा अर्ज़ु कई। जंहिं ते पाण फरमायो त सकरन में हिकु फ़क़ीरनि जी हिकु खां घर जे किथां ओच ते बाहि लॻी वई। जंहिं वठी रोज़े वारे साईं रहमतुल्लाह अलैहि खे सॾु कया। पोइ असां वञी उन फ़क़ीरनि जी मदद करायासीं। ईअं फरमाए वरी सुम्ही पिया। हीअ हज़रत पीर साईं छटदणी बादशाह रहमतुल्लाह अलैहि जन जो नक़ुल मुबारक आहे।